हो दादा बैग देखिए हो करी ना ये भगवान जी तो घरे जाए के को लाज नहीं खा लागत लाज शरम घर के पेल बड़ा तू ये का करत न हो कुछ ना अम्माई मन तो के लाज नहीं खा लागत कि दिमाग के संग ये कुल काम करे में कैसा लागत तो के हां गोड़ लागे नहीं ठीक बाटे कि ना ई कुछ तोरी मुंह के का कर किरिया खा के हमर बताइए अगर अपन बेटी हमरा के समझे तो कभी तब चुप कहत रह कि लाज ना लागल हो तोर बोल पे दे मत बोलाइए भौजी के मत हमरा बोलाइए बहन के बारे में ना सोचला है कहली भौजी के मत तो गाला जनाइए कहे अरे हमारे जीजा घोटे कहे लगी। शर्म आवता रे भौजी तो गला का रउआ हमारे से देखला कहूं ना जा मर्द मेहरारू सास दमाद मत बोला चुमा लेत रहन ह बैठ के सुत के आई हो करम ई का कोई मम्मी जी अब देखो हो कुछ कोनो काम करत त हमरा मन लागत काम करे में हां अरे मर्द निमर रहले त कोनो कामो करे में निक लागेला उ नतिए त कभी फोनो क के ना खोज खबर लेवेला खाली एथु के सुवार्थी हवे नतिया अब ए घरी त ओकर जवन बा जवन कुल बुद्धि दिमाग कामे नहीं के करत के काने के काम करत का कहतन मम्मी जी ओइ बुढ़ा के कहतनी कि ओकर कोनो सिस्टम काम नहीं के करत ठीक बा ना इहू उम्र में का खोजी ना जी काहे केहू का मनवा कम हो जाला का बतावा ना सही में मम्मी जी सही में मम्मी जी बतर लके सुत तोर घर में त पूछबे ना करबू जड़ा पला के दिन बटे काहे ए आदमी का मन ना हके मरद रहे तो तनी अपन दुख सुख रजाई में करती आदमी पहले के बूढ़ पुरानिया के इरादा बदल जाला इहो कुल काम कर बुढ़ारियों में मन करेला आप लोग के जरूरी बा कि उहे मन करी त करी हैं दुख सुख आदमी नहीं खेत जड़ा पाला में तनी ई रहे लगे आदमी एक लग रहल त तनी जाड़ा के बातें कुछ अलग रहे वो दिन का करत रही मड़ैया में का करतन तार करेजा करत रहनी हां पापा जी रही नो हम देखले नहीं झलक काहे के ऐसा मरद हम देखल ही नहीं कि रे दादा माने का चाहते भगवान केहू सब बियाह कली का नया रहे तो लुका चोरा के आवत रहे बूढ़ा गेल त बेटिए पतो ही से ला जाताटे तई कब शौक पूरा कौनो करी चीज के जाके मम्मी- चरित्र बन पूरा करी कोनो चीज के सीमन बनाल बाकी कब का करे के बाटे चलो ठीक है बेटे तनी मन के बदली रहुआ काहे खातिर बदली हमनी के जवान बन जाए तो हमनी के आइले कुछो मने ना करेला हमनी के तो चाहिए ना जक मरद हमनी के दो बरस बाहर में रह हां त तू ओही में रहेली त का करबी तोर त उहे दिन रात निशा रहेला जातनी कुल बात के सब बात के एक बात के चलनी दमादे तर फोन करे एगो भल से जब से परीक्षा नहीं दमाद के तब से सुहर सागर लगबो करेला चाहे हमार बुझाला के नजर में उहे धंसल हवे जतनी ओकर पर अगर डोरा डालम त उहे ना हमार हो जाई हां ओ नतिया से बूढ़ा से त निमने ना बा नया के नयो बाटे अपन जीवन को हम जीवन करी हेलो हेलो हाँ पाहू गोड़ लागत तनी माई खुश रह का समाचार बढ़िया बा ना कुल ठीके बाटे आ मुजी में बानी ना अम्मा जी हाँ हाँ माजा में बानी कोनो बात नहीं के कहिया आवे के बाद हमारी गाँव में चुदारनपुर अरे वो सब छोड़ी ना देख आई ना जाके का तू कइले बानी कहनी है ना हाँ बोली फोने पर कह देम तो फिर काम गड़बड़ा जी रुको बोलाइए के तो हेलो हेलो अरे आई ना रउआ के चौपाल से हम चाय पियावा तनी ना ना सुनी ना का बोली कहनी है कि अरे आई घूमत फिरत काहे से कि मान ली कि ढेर दिन हो गइल बाटे काज ने काहे त मन घबराता रौरा के देखला बिना अब अच्छा हमार के बाटे अब भतार बा त पूछते नहीं के तो जौन बानी जौन रौरे न बानी ठीक है बाटे ठीक बा हम आवा तनी ठीक ना का बनवा दीजिए रौरा खातिर छौ बनवाई ठीक बा गोड़ लागत तनी ठीक बा जब प्यार से इतना बढ़िया से बतियावत फोन पर तो लगे आई तो जरूर कुछ ना कुछ तो मान लो कि तनी मनी डोरा डालम तो हमार होइए जाई चलता नहीं ठीक है दिमाग लगने जो बूढ़ा ऊपर पर नहीं है के फिर कोनो माई सोई में हमरा खिसिया पिया आए कि काज निकाह दिन तक घुमतिया हमरा अरे पूजा बा हां माई खेत में से आओ तरीका हां बोले नहीं कने की कावे कॉफी बना बना दे का होई बैगन वाली रही कहीं चोखावा खाती के गोल का बड़का बड़का निकाह थे खूब से अगर गरा है बेसन लपेट के कॉफी या पकौड़ी बना दे जो काहे आवा तरा भाई बरा कहू ना उतरा अच्छा जी झटपट कर हां वो कहां बिया है तनी अगर में झाड़ू उड़ मार दे त माने अपन घर घर तांगना में झाड़ू लगल के का जरूरी बदकुचन मत कर जल्दी कर ना तो देखिए तो बाप रे बाप साल भर की बात है जीजा जी आवत तनी काहे ना बनाए बना के तो रखल ही रहब हम जतनी भौजी ले कहले तनी बाप रे बाप आमा जी हमरा के बोलौनी है
काहे खातिर? अरे चलो ऐसन कोनो बात नहीं खे, हमहू ओजू जाई तो सरहज बाड़ी आ साली बाड़ी। अरे अपन मर मजाक होखबे करी, टेंशन का बाटे। चलो अपना ससुरारियो चल जाई तो अब ठीके रही, अपना घूम घाम ले। अरे शादी बियाह पड़ेला तो आदमी चल जाला, लेकिन अम्मा जी ऐसन का बात पड़ गेल कि अम्मा जी हमरा के याद कर लिहनी। अच्छा चलो कोनो बात नहीं के। अरे बोझा ओझा पिटवाए गो ही धानो सार भाई दामाद नई खन। चलो देखल जौन हुई तो देखल जाए। चलो बताओ पाहुन लगले आ जातनी, अभी लगले गो नहीं है, फिर आओ तनी। चलो कोनो बात ना, ससुरारी त अपन धन होकेला, जब मन करला जब आदमी आवेलन जाला। अब बैगन के खूब बड़का बड़का पकौड़ी बना। भाभी कहो बना देनी हम, ठीक बा पकौड़ी। और कुल तू बनाई देला पकौड़ी हम बचल हाँ। छान देनी हम तो और बच्चा के ना रख देलु, कने गरम में होतन त छाड़ के सेरई ना नु ना सरा दे त का हो जाए, खाली और तेला में गरम कर देबे। फोन करके पता कोनी कितना दूर आइल बनी। हम के पता, हमरा समय कहल रहली त हम कहनी तोहरा ली। अच्छा हो खौला के रख देनी, आज जाई त गरम हो जाई, खाली पकावे के ना रही। चलो बढ़िया रही, लेकिन जीजा जी लगले आई आवे न हो तो घर में एकदम से न हरियाली छा जाला। एक हाँ हरियाली तो छाइए जाला। आई ना देखी ना कि कितना पैसा खर्चा हो जाला जीजा जी आई ना तो इतना तो घरे जब तो पैसा कहां से खर्चा होई? आदमी से बड़ के पैसा बाटे। सोचो तनी के कसम दू पैसा बचा के तनी एक कहू दूगो ईटवा के घर वो खड़ा कली रदवे खड़ा कली। कुल माई की सोजा मत कहियो, अकेबे अकेबे के पूरा कर दे। हम जा तनी झांक के आवत दुआरिया पर। अरे उहे ठीक बजा। अरे का कही, अरे उहे सोचती बूढ़ी आता ना तो आज ही दिन देखे के पड़ी, माटी के घर में रहे पड़ी। खाही या पिए में तो मैं उजाड़ देली, सब मैं बेच के आदमी के भिखा मांगा बना दिल। भिखारी के हाल लागल बाटे। खियावस बेटी दामाद के केतना खियावत। अरे आ गई अम्मा जी, साली जी, अम्मा जी। हाँ अम्मा जी। हाँ पाहुन बोली। अरे आई के हम आ गई नी, फोन कर रहनी है ना। अरे अम्मा जी गोड़ लागतानी, खुश रही ठीक बानी ना? मुझी में बानी का? अरे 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 जान जान न कैसन तो भय रहता मानामा जी, इहे मन करता कि आपके कब देखी लेती। अरे जान जाई। देख ली अब तो आ गल, मैंने बेटा ना लगो, अब दामाद लगो। का है हम दुश्मन थोड़ी लगो, रउआ ऐसा बात बोलत नहीं बताई। अच्छा ठीक बाटे, दुश्मन ना लागम तो कनी न कि पानी में पी ली। अच्छा ठीक बा पी लेली। आ साली सरहजी लौकत नहीं कि कहीं? सब घर में बा। हम अच्छा अच्छा बोल रहे खाना दाना बनाओ के ना? हाँ खाना बनावता जी। हमार मन में कुछ बात चलता, अगर स्वीकार करी तो हम बोल दी। अरे अम्मा जी जीवन मन में बा, दिल में बा, श्रद्धा पूरा दी हमरा पर, बोल दी का कहे के बाटे बोली। कने के हमार मर्द हमरा के मान जान नहीं के करत। बाबूजी हाँ। अरे उनके तो अगर दिमाग आपके मान जान करे के बाद देखें, बाबूजी के तनाव ना लेवे के चाहिए। जब से श्याम सुंदर बहारा चल गिल बड़ा न, ससुर हो तका, लेकिन ध्यान तनिको रहुआ पर देख तनी के नामो ना लेवे के चाहिए। ना लेवे के चाहिए का करब? वो सब छोड़ दे के हमार आपसे प्यार हो गइल बाटे। का ये का कहतनी अम्मा जी? हम सही कहतनी। जा देखी लास्ट बार आपसे कहतनी काहे से कि हमने की चाहता नहीं कि गांव के कोनो लड़कन से कुछ उल्टा सीधा काम करी, ठीक बा ना? कहाँ से मेरे तना जी उजाड़ देले बा बूढ़ा बा ना, या कि देखिए अम्मा जी ऐसा बात मत बोली। ये मन करता ना कि जहर माहौर खा के कहीं मर जाती। ठीक बटे, अगर हमारा चलते रहुआ कल चाहते तो कोनो भीतर आप बीती ना होई ना कुछ ना है। देखी अगर आप सही रहम हम सही रहम तो कुछ ना हो। ठीक तो बा? यही बातें पर हुआ एगो हमार बात मान ली, ठीक है बेटे? सुनी ना, ये सब तो बाद में हो सकता है। मैंने प्यार बा ना, प्यार बटले बा तो यही बातें पे एगो हेनी घूमी ना काम बा। अरे का कुछ कहे के बता कहीं हेनी घूमी ना। हाँ माई अरे अरे जीजा जी देखिए क्या पर बाबू? गोड़ लागता नहीं। अरे ले तू हवे जी भूसा। आशीर्वाद न दिहनी जी। अच्छा, ठीक है। अरे पानी ले जा पिया। अब के पानी ना पीनी अरे अभी। अबे तो आधा घंटा अबे पहले तो- अम्मा जी बैठा दी। एक बार आवाजियो नहीं की देती क्या क्या अरे आधा अरे आप हमको मोती काम नहीं अच्छा, करता। पानी नहीं ठीक बार हुआ जाए। ले जाके वो कुल चाय पकौड़ी निकाला के तनी, ठीक बा? हाँ ठीक आई बाटे। जल्दी।
जाई पानी उनी पी के आ ज्यादा ये तो मत देखी मन पे फीका हो गइल साले जी आगे नहीं कमे ना भइल देखी आजे भर हम जाई पहले ये तू कली शक्कर लगी तो ठीक बा जल्दी आई हाँ देखा था हम तो जानते नहीं कि हमारे लगे हैं तो हमारे से प्यार हो ही जाए कैसे कि वैसे चीजें हैं बाप रे बाप हई रही साली का हई रही सरहज का लेकिन का खाना बनौले रहली हजार खाना में इतना मिठास बा इतना प्यार बा मन करता ना साली जी के हाथ चटते रही आ सरहज जी का अरे कहे के नहीं खे जब से मन भिनकल बा ना सासू जी पर हमरो दिल बहल गेल बटे उनका ऐसा कोनो बात नहीं के अहन जा चला इंतजार करा तानी पूछब कि के खाना बनौले रहल ह कजी जीजा जी अरे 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 हाथ तो बढ़िया से ये बताई कैसन लागल चाय पानी खाना चाय पानी ना जोन बनौले रहनी है हमारा खातिर मुर्गा एकदम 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 झक्का आयो दादा हम तो सस्पेंशन हो गइल नु कि हम तेज कहीं मने ना कि का भौजी लेकिन हम इतना कह सकी ना मुर्गा भौजी बनले रहली ह मुर्गा त खात दोनों ओर के गाल फाट गेल बा हो लागत के घोड़ा के लगाम हो गेल बा ना ऐसा कोनो बात नहीं के हां भौजी जम के गाली द हमरो दीदिया के जूठा खात हो कम देखा दोनों कोना पर लगाम हां ये दा भाभी हो हाय देखा दीदी इनके दांते काट देल बड़ी हिदरिया क्वेश्चन बात करत रहो मजाक हमर तनी कम करेला चुमा लेत दांत ही काट ओए कैसे पाऊ सिंदूर लागल जी ये कहां से कुछ ना लगले बड़ी गाड़ी वाला मत गई है का को होता ने आ पेट तो हर भरल ह कि नाए रके भड़ुआ झूठे पतला ले जाला हो अक्का जी काहे इतना कटवा ले बानी गालवा अच्छा ऐसा काटल गाड़ी या छिनार नियर गाड़ी काहे गावत रु साली जी ये भौजी हमनी के कहां ले गाड़ी गोलिया का पाउंड पचकल ये दादा त बड़ी काहे कटल पे गलिया अरे हमार हौ बाड़ी न गोविंद वो उहे काट देली ह घरवा अब गोविंद कुछ का का होता ने भाभी हो भौजी न लगी हां ए भौजी हां ओठवन के दीदी लाल कर देले बड़ी कटल अच्छा ठीक बात मैं बात विचार हो गइल बटे ये दादा खूब मजा करतन जा ओहो अब जातन तनी घरे जाए बा ठीक बा घर जाए घरे हां जान बच्चा के आवे न तो एकदम जल्दी में रहे न जब देखो तब एकदम जाना त नहीं जाई खाए नु आवेलन ए जे भेटाला नु मुर्गा के गोड़ी नु ई बात नहीं सही बुझात का ढेर कपार पे माई चढ़ा के अब की आली ओइ हनु तो दूगो खरगोशा बाई छनु ओ कनिया के नेर के बना के खिया दे तनी के ना देख ली देख लो हम सूत के इंतजार करतनी केहू बैठ के इंतजार करला हम सूत के इंतजार करतनी कि कब आई हम आ वही समय आड़े वालो ते घरे में नहीं है आ ई बड़न तो साली एगो सरहज पहले बड़न तो मार उड़त र प्यार के हुआरी से आ मजा के हुआरी से हम तो ऐसा इंसाने ना देखनी बाप रे बाप हाँ तो सही कहल कि जब अपने नहीं के इज्जत कर तो दूसरा का इज्जत करी हैं अब तो दामाद से कैसे हूँ अपन लवर बनैनी है अब लवर कवर करी तब न ई तब खाली चिम्मी चाटी में रहता रह आतन मनतन हमके तो ना है तो कब से इंतजार करता नहीं हाँ अन तो बोलबे ना करो आ गई ना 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 जाई बैठ के बतियाई जाई देखिए ऐसा मत करी खिसियाई मत जब मान लगी दामाद आ सास में गलत संबंध बन गेल बटे तब अबे के कायम रखे खातिर छुपा के रखे के तो पड़ी रखे के पड़ी तो काहे मनी से बतिया उतरनी बताई तो अब देखी राउ बैगन ये शरीर बाटे तब का करे समारा ही के ना पड़ी अच्छा ठीक बा बैगन माने जे मोट रहल त मोट आदमी के दिल में प्यार ना रहे ना ऐसा कोनो बात नहीं खे रिम झिम ना झिलमिल सितारों का आंगन होगा लिम जिम बरतता गाय में को भैंस गा देवे के बाद काहे के गावे के बाटे ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा अरे आगे अब आगे तो हम नहीं जाना जाना नहीं हमें कि आगे तक कुछ नहीं की जानता हटी हमरा से प्यार नहीं के आपका टिक बनाओ माने कि काहे हाँ, अम्मा काहे जी ना। अम्मा जी ना आज हाँ के रे, बाद हाँ। रउआ के जान कहब जान ठीक बा हाँ तो हाँ। प्यार करने तो जानना कम तक का कहो लेकिन छुपा के चलिए बेटी हटी, के उठे पता के- चली ना तो बेटी फांसी लगा ली ठीक बा ना कैसे बेटी के पता चली तो रउआ बता दे तब ना रउ बेटी है बेटी के रउआ जानब लेकिन
देखी ना बड़ा डर लागत ताटे। अब बताई मत। काहे कोई कुछ कोई नहीं का हम जतनी गाँव में हाँ ई तो कहनी है कि गाँव में जाता ये पागल का जरूरत रही कहला कि हम गाँव में जाते। अब देखी रउआ से ना टच करब तो वही हंस ठीक बा ना। देखी पोटी में बैठी बैठे ना हाय हो दादा हो दादा देखी हो करी ना ये भगवान जी तो घरे जाए के लाज नहीं खा लागत लाज शरम घर के पे गइल बड़ा तू ये का करत न हो कुछ ना अम्माई मन तो के लाज नहीं खा लागत कि दिमाग के संग ये कुल काम करे में कैसा लागत तो के ई गोड़ लागे नहीं ठीक बाटे कि ना ई कुछ तोरी मुंह के का कर किरिया खा के हमर बताइए अगर अपन बेटी हमरा के समझे तो कभी तब चुप कहत रह कि लाज ना लागत हो तोर घर पे गइल बड़ा मत बोला भौजी के मत हमरा बोला बहन के बारे में ना सोचला है कहली भौजी के मत जला तो गाला कहे अरे रे हमारे जीजा घोटे कहले लगी। शर्म आवता रे भौजी तू गला काय करता रउआ हमारे से देखला कहूं ना जा मर्द मेहरारू सास जमात मत बोला चुमा लेत रह बैठ के सुत के आई हो करम ई का कहनी मम्मी जी मैं धर्म नाच देनी सियान बेटी के बारे में ना सोचला सिया का सोचा खुद कहते कि बुढ़वा साहब नु एक देखी बेइज्जती खूब कर देनी हमार ठीक ना हम ना कुल हमरा बाप के गलती बा सुन ला कुल सके गलती मारे लड़किया के ना बनावल चाहतन शौक बनल हम चाहतन इनकर हैं ई हमार हम ना हम ई भूखे ना तो हम आयु ले ली मजे ले लस आ भागबो कैलस ठीक कर बेटी के संग सवत बन के रहे के मन बा जानलू? तो जाई बड़ी खुश। बेटिए सुन लीनू तो ना तो फांसी लगा लिया ना तो जहरे खा के मर बेटी के कहा ताड़ू यही बेरा अपना बहन के फोन करके बताओ तनी कि माई तोर सावत बन गइल आ बाबूजी से तो कहबे करब ना हुआ ई कुल मत कहना तो का गुजरी रहो दीदी अपन नहीं के बुझात नु ई खूब कोड़ावा लेके ना करवाओ चल अबे तम एक हां अपना गलती के एहसास होई तबे ना समझी कि हमर माई रहे कसाई चुप रही रहो पूजा चुप रहो ठीक बना अब तो हम तो गलती कइए देले बनी लेके सूत तू रहू जा तनी फोन करके बताओ तनी हे भगवान ना एनिए के भइनी ना ओनिए के भई ये कहला कि घर फूटे त गवार कैसे त कहा कह जाला कि मजा लूटे उहे हाल हमर हो गई। अगर हमार मर्द आज हमके जान मान कइले रहे तो हम ना नहीं करे से कुल कइले रहते न ते कहबो कइलस कुछ ना कुछ हमार होगबो ना कइल कोई से छोड़ के चल गइल इहो देखते रहल हवे चल ई कह के आगे तक ले हम कुछ ना कइले रहनी तने पे तू बंद कर दियले।